काशू परिवार, ग्राम संसारगढ़ के ओर से सुंदर से ये गीत अउ संगीत आप जम्मो झन के बीच में सुंदर से पल्लवित होत रहिस। भैया स्वर सम्राट जगजीवन पुजेरी जी के सुमधुर आवाज। जी हाँ, आवव संगवारी हो, आप जम्मो झन ला उही नाचा गम्मत के साथ में पुनः जोड़े के प्रयास करबो, उही छत्तीसगढ़ के दर्शन कराए बर लेगबो। जेन छत्तीसगढ़ प्रदेश ला आज आदिवासी वनांचल क्षेत्र के नाम से जाने जाथे, और उही छत्तीसगढ़ प्रदेश में बस्तर संभाग, जी हाँ, बस्तर संभाग, जहाँ के इष्ट देवी माँ दंतेश्वरी, आराध्य देव आंगा देव के रूप में पूजे जाथे, उही आंगा देव के दर्शन कराए बर लेगबो। जेन आंगा देव के प्रस्तुति महतारी कांसू परिवार के विशेष प्रस्तुति आय, त आप जम्मो झन ला हंसी मजाक के साथ में आंगा देव के दर्शन कराए बर लेगबो। और परम सौभाग्य के बात हे कि वास्तिकन में हम भारत भुइयम जनम धरे हवन। काबर? काबर कि मात्र अउ मात्र